आज मौसम मस्त हे कहिके आनंद ले बर छत म चघत रहिथंव, अचानक से शेर दिख जाथे जी, एकदम धक ले करथे। या ए साले हमर कुकुर हे। ये दिखे म भले शेर असन दिखत हे, फेर साले एकदम भोकवा हे, कोनो ल काहीच नइ करय। दिन भर खाथे अउ सुतथे अउ हमर पर्दा अउ गाड़ी म गोड़ उठा के मुतथे। बरसात के दिन हे, बने जल्दी जागही कहिके मैं आमा के पेड़ लगाए हंव। फिर अचानक मोला याद आथे कि मोर टुरा मन जब बड़े बाढ़ही तहान इही आमा बर मारकाट होही, तेकर सेती फेर उखान देथंव। फिर आ जाथंव मैं अपन स्नान कुंड म अउ अपन हाथ ला धो के पाप के भागी बने से बच जाथंव। ये हरे मोर सेकंड हैंड गाड़ी, जेन मोला 15,000 पड़े हे, अउ अभी मोर करा एको रुपया पइसा नइ हे पेट्रोल डलवाए बर, तेकर सेती इही मेर खड़े हे। वइसे मोर करा एक ठन अउ गाड़ी हे, केटीएम, तभो मोर संगवारी मन मोर ले दूर भागथे, काबर कि ये गाड़ी पेट्रोल म नइ चलय, एला चलाए बर जांगर लागथे। बेरोजगारी से परेशान होके एक झन डोकरा ला नकली बंदूक देखा के लूटपाट करे के कोशिश करथंव, वो डोकरा मुही गदक देथे, उल्टा मोर साइकिल ला धर के लेग जाथे। साले उल्टा मोरे करा लूटपाट होगे। फेर ओती ले बांच बुचा के आथंव, तहान आवत आवत फॉग सेंट पा जाथंव। फिर सामने ले देखथंव त एक झन हसीना आवत रहिथे, त फिर फॉग सेंट ला मार के शाहरुख खान वाला पोज देथंव। फिर मोला गद ले लगथे 440 वोल्ट के करंट। तब मोला पता चलिस कि साले फॉग से कुछु नइ होय, हमला कुदू बनावत हे। फिर आ जाथंव मैं अपन छत म, अउ छत म आए के बाद बइठथंव अउ सोचथंव पइसा कहाँ जुगाड़ किया जाए। फिर मोला लागथे दारू पिए के मन, त फिर काली खाली बोतल ला खोल के सूंघथंव, फिर दू तीन बूंद ला चाट के जुठलू बरोबर मन ला मढ़ाथंव। तहन 10,000 लागत रहिथंव, तेकर फेर फोन आ जाथे, तहन फोन ला फेर फ्लाइट मोड म डाल देथंव।